बाग मोहबाई। आल्हा गाबे नहीं त वो तीर में रथे ते मन ला पड़ापड़ पर जाथे। ये जोशीला कथा हे, वो समय समय लगथे तब जमाथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब तो अब जालबांध हम आते रबो, कृपा होही भगवान के, दीनबंधु सिन्हा जी के, ते आते रबो तब कथा सुने ल मिलही। हाँ, केवल रामायण के कथा बोलथन ऐसे बात नहीं है। भागवत कथा, भक्तमाल के कथा, भक्त पूरनमाल, चंद्रहास, गोपीचंद, है नी? हाँ, सोनजीत रंजीत, हाँ। कई कथा ऐसे हे जेला आजकल के बहू बेटी मन सुने नहीं, अब बोलइयाच नहीं हे। पहिली को सियनहा मन बोले उसने उसने कथा। कैसे? अउ डोकरा डोकरा मन सन, हमन कीर्तनकार मन सन रहे हन ना, तब ये चीज हमला प्राप्त होहे। हमर कुरुद में रहिस हे, मोरे नाम के कीर्तनकार कामता महाराज, उही कीर्तन के पेड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक गांव चल दे त महीना दिन, 15 दिन कीर्तन चले। ओकरे साथ में हमर पिताजी, हाँ, तबला बजाए, ढोलक बजाए, बांसुरी बजाए, ओकरे कृपा से मोरो नाम कामता प्रसाद राख दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और देवनारायण विश्वकर्मा जी, वो तो यहाँ आ चुके हैं का आपके घर में, है नी? हाँ, दीनबंधु, हाँ, साहू जी, चंद्रहास कीर्तनकार, हमर बड़े भैया मन अउ हे, नारद शरण, टीकम शरण, एक झन भांचा हे हमर, पूरा फैमिली हमन कथा वाला। सबो झन संघर जथन ना, सब ले मैं छोटे हूँ, अउ सबो झन संघरथन तब मैं ही बड़े असन दिखथों। काबर दाढ़ी ज्यादा हे मोर, उम्र ज्यादा नहीं होहे। हव, मैं बचपन से कलाकार, 15 साल की उम्र में ढोलक तबला बजाए के शुरू कर देन अउ संगत साथी, हव, जग हवन में जाए के शुरू कर देन। आज भगवान के कृपा होगे त मिल गे। 1986 के जनम हे मोर। त गा, है नी? हव। कई झन पढ़ाई में हमर जोड़ के मन तो बरे बिहाव नहीं होय। बीएड डीएड करत हे त काला करही? नौकरी मिलही तब करेंगे, कथे बुड़गात रह, हमला का करेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त 1986 के जनम, अब सोच ले। अउ मोबाइल में देखथे ते मन कथे, 50-60 साल होत होही तोला, मोर उमर ल खाबे दोकहा। है नी, भगवान जतका जी ले जिही, जिही, लेकिन भाई, ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की। हव। अउ जगेच में सब चीज होगे, है नी? कीर्तन भजन में जात रहेन, भगवान के दया होगे, है नी? हव। वो ढोलक बजाम हूँ, ता, हाँ, फोटका परे परे रहा, एमे से घासरे वाला, ओ दारी दबाक ढोलक चले, तर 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 ढोलक बजाय ल गे रहेन, है नी? ऊंचे महाराजिन पसंद कर डारिस। जग में गे रहेन, तिहां गाओ, ढोलक चले, तर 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 तर। ढोलकहा बने हो, सुरताय नहीं दई कही। कृपा होगे भगवान के तो गुरु जी कर दिस, ले रे मन पसंद होही जग में कर देबो बर बिहाव। उसने तो हे, है नी, कृपा होगे, शादी बर बिहाव होगे, है नी, कृपा गुरु जी के। अउ सब पंडित देवता मन वेद मंत्र पढ़ दिन, सगाई होगे, बर बिहाव होगे, खर्चा ल सबो गुरु जी, हमला का टेंशन हे? अब ते मन पसंद करे जी, हम थोरे करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आशीर्वाद होगे ते चला। ए, कैसे? अब लोग लइका आगे त दूध नहीं आए, ये टेंशन। अब हर महीना कीर्तन में जाओ तब हफ्ता हफ्ता घर जाओ। गुरुजी घुसिया गे, हर हफ्ता छुट्टी मारथस, कहाँ जाथस रे? कथे पाउडर दूध लेथों, घुसिया गे, अतका दिन ले आथस त नहीं बताते। ले ए दारी यही दूध आ जाही किहिस गा। अउ सही में अउ दूसरा नंबर लगिस नी, तो लड़की आई ते दूध पिए नहीं सके, सदका दूध। वो गुरु के वचन, प्रेम से बोल दुर्गा मैया की। कथा बोलत रहा, धीरे धीरे पाछू में आके मोर पीठ ल ठोकिस हो। हाँ, ले बेटा, धीरे धीरे नींदत रह, तहन धाने धान होही। है नी? पवन दीवान जी रहिस हे, प्रवक्ता हे, है नी? वो दीवान जी कोनो ल खुशी रह नहीं कहा। साधु मन बताइन, दीवान जी कोई खुशी रह कहिके नहीं कहा भैया कहे। एक दिन मैं गेंव पाँव परेंव, कहींच नहीं किहिस, मैं बोलवा देंव, खुशी रह कहिके नहीं कहा गा कि भदाक ले पीठ ल दिस मोर, ले जा, खुशी रह कहिके। ओकर आशीर्वाद हे कि आज जगह जगह जात हन। दीवान जी भागवत होहे, तिहां हमर भागवत चलत हे, कथा चलत हे, शिव पुराण चलत हे, त कृपा का करे वो गुरु की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब माता जी मोर प्राण त्यागत त्यागत आशीर्वाद दे दिस मोला, है नी? बेटा, कहाँ गे रे? कामता ह कथे, कथा म गे हे माँ। जा बेटा, जोन कथा म गे हे तो गद्दी तोर अमर रही। अंतिम शब्द हे ओकर, वो महतारी के। हाँ, ओकरे कृपा हे ते आज साल भर के पहली बुकिंग रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो सबले बड़े देवी माता। हमन जीवन में बड़ कलेश भोगेन दाई, गरीब घर के लइका, है नी? हाँ, साइकिल नहीं रहा। हमर गांव में एक झन गौंटिया घर मोटरसाइकिल पहिली लीन, अब एके झन जात रहा, हमर पिताजी सन दोनों झन हमन ह बाजार जात हन, अउ देखेन मोटरसाइकिल ल, त मैं कहि पारेंव गा, हमर पिताजी, हमन ल बइठार नी लेतिस पिताजी, कथे, बेटा, तुंहरो समय में तुमन लुहू जी, अब ओकर चीज हे, कइसे करन? अतका संतोष हे। आज ओकर कृपा हो गे, वो जबान ह लगिस नहीं। हाँ, दू दी ठन मोटरसाइकिल हे, चलइया नहीं हे, दू दी ठन गाड़ी हे, 15 दिन इकोल चलाथन, त 15 दिन एक साल से एक साल चलाथन। तीन जगह घर बन गे, घर कुरिया नहीं रहिसे, हे नहीं? अउ नगर पंचायत छुरा म घर, जिला गरियाबंद में घर, अउ कुड़ेरा दादा हर पर्सनल हे, हे नहीं? त तीन तीन जगह घर हो गे, कृपा काकर? एकरे। अउ हमर घर में कोई नहीं कमाए, और हम मत रखते। नीचे चढ़थे सब देहू, अभी दूहू, फोकट थोरे। इहाँ दू दी दिन अइंठथन ते नहीं गा। अरे 10 रुपया नहीं धरे हे तब, हे नहीं, 5 रुपया देबे, तोर कर नहीं हे, दूसरा ल मांग के देबे। इहाँ पोटा ल अइंठाथन ते फोकट हे वो। अब व्यवस्था ल कर ले रहे हव, आरती जुआन ले हम साफ बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब हमन ल बाबा मन ल तेहा नांगर जोते ल जा, रोजगार गारंटी कभी थोरे जाबे। हमर इही लुवई हे दाई। 2 दिन हो गे, आज चढ़ोतरी के दिन हे, तब बोलना पड़थे, बिना बोले कोन दी? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे, मांग रे मुँह खा। अब बाबा मन हमन कथा बोलइया मन अउ कामे जीबो, इही म जियथन, हे नहीं? हाँ, भगवान के नाम गाओ, हाँ, दार भात खाओ, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।